मिठल खान ऐं रेस हालार खान बचण वारा आहिनि। बस हालार खान, बस मिठल खान, बस। ये शादी है, जंग जो मैदान न जो हथियार ताणे छॾिया थो। मिठल खान ऐं रेस हालार खान, तव्हांखे हिक ॿिए ते गोली हलाइण खां पहिरियां मुंहिंजे सीने ते गोली हलाइणी पवंदी, छो त तव्हां ॿई मुंहिंजा महिमान आहियो ऐं मां नथो चाहियां त मुंहिंजी ख़ुशियुनि में को खलल पवे। बस एहसान अथई, एहसान अथई सुमर खान सोडे खान जो जो तोखे ऐं तुंहिंजे न पालियल जानवरनि खे दफ़नाए छॾिया हा। तुंहिंजी इहा भुल हालार। ऐं ॿी ॻाल्हि ॿुध, इहा तुंहिंजी ख़्वाहिश, अफ़सोस तुंहिंजे जहिड़े त पूरी कान थींदी, छो त मिठल खान तोखे मारण जो पक्को पाउ करे चुको आहे। भला अथई दुश्मन, भला अथई। हालार खान जबल जो नालो आहे, जबल खे ख़त्म करण जो साचन बंदि कर। अहिड़ा केतिरा ई जबल मिठल पंहिंजे पेरनि सां लताड़े चुको आहे। मुंहिंजी बंदूक तुंहिंजे रत जी प्यासी आहे, तंहिं करे हिकिड़ो मशवरो थो ॾिए त आईंदा घर खां ॿाहिरि निकिरणु बंदि कर। बाबा शहर कितड़ न फौलनि जी उन्हनि खां कोन ॾिनो आहे, ये कितड़ वारो उन्हारी उॾण बंदि कर। गिदड़ ऐं बघियड़ न, हाथी सम्झ, हाथी। ईअं जेल ते लत रखी मां न त पासीरियूं भञी विझंदुसि, तंहिं करे सुठो अथई पाण खे बहादुर सॾाइण बंदि कर। अॼु वक़्तु तुंहिंजो साथी आहे, साथी आहे वक़्तु तुंहिंजो। छो छो त सोडे खान ऐं सूमर खान जो काज आहे, न त हथ तुंहिंजी सिसी ते सीर ॾेई तुंहिंजी रत सां पग जे तुरे खे ताव ॾेई छॾियो हो। तूं बि न करे ज़िंदा आहीं जो साॻियूं शख़्सियतूं मुंहिंजे साम्हूं वेठियूं आहिनि, न त हालार तुंहिंजे साह जी तंद खिली छॾियां हालार। बस मिठल खान, बस हालार खान, बस। तव्हां मूंते माण्हू छो था खिलायो? तव्हां मुंहिंजा दोस्त आहियो या दुश्मन? तव्हांजे करे त अॼु रक्त जो ढक भरियो अथमि। सूमर खान, पुट जे शादी जी मुबारक हुजई, असांजी अलावा आई। असां बि वञूं था सूमर खान, रब कंदो सदाईं ख़ुशियूं माणींदे। अचो।
ही काय भी आहे माण्हू मारण आती छा ख्याल सां ॻाल्हाए छोकिरी ॾिसी कोन थी था हलार खान जे अॻियां बीठी वाह एडो हुसन हिन वीरान रस्ते में कमाल लाजवाब यासीन रानी तमालन जी साइण थियन थी सुनी ये देवती थी बकरी चारी थी खबर नहीं कंहिंजे घर जी ज़ीनत थी खैर तो आहे बोतार अखियूं टिक थी वई अथव शेर छोकरी केर आहे साईं ये मुदर जी धी आहे ऐं चरे कुर्बान जी सोट आहे जंहिं असांजे ॻोठ जो माण्हू मारियो हुयो हुकुम कयो त गाॾी में विहारियूंसि आहे तो जबरदस्ती नाजायज़ी ऐं बेवाजबी पर हिन छोकरी खे वठी हलणो पवंदो छो त इहा हलार खान जी मजबूरी आहे बचायो बचायो छॾियो मूंखे छॾियो बचायो बचायो हलार खान शायद खबर ना है तो मजदूर सेठ सा नौकर मालिक सा ऐं बंदा खुदा सा जड़ी रहेगा लाइदो हलार खान जेकर पंहिंजी जिंदगी प्यारी थई न तो नासो मुझे हवाले कर न तो खलास थी विदे खलास जातीअ ते फदू खणी छॾींदो त जेकर ज़बान मां ज़हरो गाजी त हयाती दोस्तन बनाए छॾींदो त जेकर नाज़ो मुंहिंजे हवाले न कयई त हलार खान ज़ालिम न मार कुर्बान खे छॾियो मुंहिंजे सोट खे छॾियो मूंखे मारे छॾ हलार खान न त मां तोखे मारे छॾींदुसि खलास करे छॾींदुसि खलास अरे कुर्बू इतना धक लगा थई तब मुड़ी कौन तो उतार हुकुम कर तो फायर करे छड़ियास गुरबू एहसान थई मुंहिंजो जो मूं तोखे संधा छॾियो आहे न त मुंहिंजे ॻोठ जे माण्हू मारण जे ॾोह में मां तुंहिंजी लाश खे वण जी टारियुनि में टंगे छॾियो हो हलार खान जेकर मूंखे ज़िंदा छॾी न त मां तुंहिंजे लाश खे वणनि जे टारियुनि में ज़रूर टंगींदुसि ज़रूर गुरबू खणी वञो हिनखे खणी वञी मिठल खान जी रियासत में फिटी कयोसि त जीअं हिन जो हशर ॾिसी को हलार खान सां टकराइण जी जरियत न करे खणी वञोसि